लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी के हर ताजा और नया जानकारी पावत रही बिल्कुल फ्री में और बेल आइकन के दबावल ना भूलम। जय भोजपुरी आप लोग के बतावे जा रहा बानी कि पवन सिंह के शादी के अचानक खबर अइला से बहुत ज्यादा दर्शक लोग के विश्वास भी नहीं होता। अब कुछ लोग के विश्वास होता तो वो लोग के कमेंट हम पढ़नी, बहुत ज्यादा कमेंट पढ़नी, अनेकों वीडियो पे कमेंट पढ़नी, जिनमें बहुत ज्यादा कुछ दर्शक तो खफा भी बालोग पवन सिंह से कि पवन सिंह जी आखिर अक्षरा सिंह से काहे ना शादी कइले। कुछ लोग के तो यहाँ तक हम देखनी कमेंट पढ़नी, कुछ लोग कहता रे पवन सिंह के तो औरत अक्षरा सिंह रही नो, अक्षरा सिंह से पवन सिंह शादी कइले रहन। कुछ लोग ये भी नहीं के पता कि अभी पवन सिंह शादी नहीं खन कइले, उनकर बीबी जी के पत्नी के जो रही उनकर पत्नी उनकर निधन हो गई रहे, वो लोग के पता बा कि अक्षरा सिंह से ही पवन सिंह शादी कर ले बड़े। लेकिन भैया आप सबके वो बात बतावे जा रहा बानी कि पवन सिंह जी और अक्षरा सिंह जी पर्दा पे अच्छा लागे लोग, फिल्म दुनिया में ये लोग के जोड़ी बहुत ही बढ़िया मानल जाला, लव आइकन के जोड़ी कहल जाला। फिल्म दुनिया में लोग के जोड़ी बहुत जबरदस्त बा फिल्म दुनिया में। लेकिन भैया वास्तविकता और फिल्मी दुनिया यानी रियल और रियल लाइफ से बहुत ही अंतर होला ई दोनों लाइफ में। रियल लाइफ जौन की इंसान अपने आप जिएला, ओकर फैमिली के कुछ समझे के पड़ेला, फैमिली के भी बात माने के पड़ेला, लेकिन रियल जिंदगी जौन होला रियल लाइफ वो दर्शक के देख के कइल जाला। और पवन सिंह अक्षरा सिंह के ऊपर जे पैसा लगा रहल बा, जे फिल्म बनाव रहल बा, गाना बना रहल बा, कंपनी उनका पीछे बाड़ी सा, तो कंपनी भी चाहे जैसे आप लोग ऐसा केमिस्ट्री बनाई कि लोग के लागे कि रियल भी हो रहल बा, लेकिन वो रियल ना होला भैया। केमिस्ट्री ऐसा बनावे के पड़ला, एक्टर एक्ट्रेस एकरे के तो कहल जाला कलाकार भैया, कैसन कर देवे दर्शक के लागे को कहीं तो रियल है बाटी, जोड़ी बन जाई तो बड़ बढ़िया लागे। लेकिन भैया वो रियल लाइफ ना हो, वो रियल लाइफ बटे। ऐसे पवन सिंह के रियल लाइफ में पवन सिंह जी अकेला रहन, उनका देख रेख करे वाला क्यों ना रहे। यदि अक्षरा सिंह से शादी होता तो का अक्षरा सिंह जी पवन सिंह खातिर खाना बनैहन, हाउस वाइफ बन सकता रही ना, क्योंकि अक्षरा सिंह के भी अपन लाइफ बाटे, उनका भी कैरियर बाटे, वो भी एगो बड़ हीरोइन बनल चाहतनी, बन भी चुकल बाड़ी, अपन फिल्म में काम कइल उनका अच्छा लागेला। ऐसे पवन सिंह के शादी हो रहल बा एगो गाँव के लड़की से, जे पवन सिंह के देख रेख उनकर वाइफ बनी हन, उनकर धर्म पत्नी बनी हन, जे के उनका माई के उनका फैमिली के पसंद बाड़ी। और पवन सिंह के शादी काल हो रहल बा भैया बलिया में बतावल जा रहा बा कि पवन सिंह के बलिया के एगो लड़की से शादी हो रहल बा, होटल में बतावल जा रहल बा। लेकिन आप लोग एगो इतना विश्वास रखी कि रियल जिंदगी और रियल जिंदगी में बहुत अंतर होला। रियल लाइफ यानी जौन पर्दा पर के लाइफ बा ओमे पवन सिंह जी और अक्षरा सिंह के जोड़ी के जवाब नहीं लोग जोड़ी बेस्ट बा, ओमे शायद शादी करस लोग लव देखावल जाऊ, सब एगो रियल जिंदगी से तनिको वास्तविकता ना रहेला, ओकरा में रियल जिंदगी से कुछो कनेक्टेड ना रहेला। दर्शक खातिर करे के पड़ेला, कलाकार के इहे एगो कर्म होला। लेकिन रियल जिंदगी जौन बा ओकरा में बहुत ही अंतर होला, ओकरा में फैमिली के लेके चले के पड़ेला, समाज के लेके चले के पड़ेला और बहुत सारा नियम पालन करे के पड़ेला। आप सब भी जानत तनी अपन समाज के का नियम बा। तो पवन सिंह जी शादी के बंधन में बंधे जा रहल बड़े काम, तो आप लोग पवन सिंह का आशीर्वाद दीजिए, बधाई दीजिए नीचे कमेंट बॉक्स में। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए जय भोजपुरी। वीडियो के लाइक करी जा, शेयर करी जा, ज्यादा से ज्यादा एक शेयर करी जा और लोग भी जाने, और चैनल से जुड़ जाए वीडियो के नीचे दिहल गई लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए जय भोजपुरी।